अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठू और बाला मौजू हमदन नेट मन कबडे दुआ सलाम। भलो जिक्र करण अल्लाह जो ला इलाहा इल्लल्लाह। भलो जिक्र करण खुदा जो ला इलाहा इल्लल्लाह। सतर कर सतार कर खुश खुशहाल या अजीम। बुराई में भाल कई जिक्र ला इलाहा इल्लल्लाह। माल मटा औलाद सेटा कुल बरकत सां दे या हकीम। भलायूं कई कर जिक्र ला इलाहा इल्लल्लाह। भलायूं कई जिक्र ला इलाहा इल्लल्लाह। खोड़ खजाना दे तू अमुन सदा या अलीम। भली कई जिक्र ला इलाहा इल्लल्लाह। खैर बरकत आफियत दे तू या करीम। भलारा बाजारा बाज कर कई जिक्र ला इलाहा इल्लल्लाह। ज़रूरतूं नेक ख़वाहिशूं मिठूअ जूं या रहीम। तूं पुजा भलायूं थियनि महिरबानियूं कर कई जिक्र ला इलाहा इल्लल्लाह। अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूलल्लाह। मौला मदीनो ॾेखार मूं पीढ़ीअ जे पार जो दीदार कराए मूं। पीढ़ीअ जे पार जो दीदार करे अचूं। ख़ाली झोली भरे अचूं। सभु कम आसान करी तूं। हसरतूं उमेदूं पुॼाई तूं। माल मटा तंदुरुस्ती सिहत सां औलाद धन दौलत नेमत रहमत ॾी तूं। हमदो नेट दुआ सलाम। हमदो नेट मनकबड दुआ सलाम। सभु कलाम क़बूल मक़बूल थियनि। कर मिठूअ खे शाद ख़ुशि ख़ुशहाल दुनिया में ई। हिन अखियुनि सां दीदार रोज़े जी ज़ियारत कराए मूं। उमेदूं आसराटों में घणा साहिब बसतार। मौला मुरसल वास्ते कर सहज सुकार। आलम जा धार मूं पुण तुंहिंजो आसरो। उमेदूं आसराटों में घणा कादर रब करीम। सभई कम सवला कर वास्ते शफ़ीअल मुज़नबीन। जेॾा आलम आसरो मूं पुण उॾाई। मुरसल साईं कर सणायूं असां जूं वायूं सुन मदीने धणी। मुरसल साईं सभु कर सणायूं असां जूं वायूं सुन मदीने धणी। मदीने जा धणी तोखे पिया तंवारियूं। तूं कर संवारियूं ॾे सोभ सभु कम मिठूअ जा आसान कर। ॿुध सॾड़ा असांजा शाहे नजफ़ जा वाली। तो दर सुवाली मुश्किल सभु आसान कर। भलायूं कर भलारा हरदम सोभारो कर। तूं सदा या समी बसीर रब। हर ज़ुल्मत खां बचाए रहम करम कर पंहिंजे रहमत जे वास्ते। खाई पी नुञ असीं करियूं। नुञेश करियूं ऐं तुंहिंजे नाले बि ॾियूं। रिज़्क़ रोज़ीअ में कुशादगी थिए। नुञेज टेड तुंहिंजे नाले बि ॾियूं। घणी ख़ैरो बरकत घुरांडो। नुञ टेड नेक सालियो औलाद तुंहिंजा शुक्र करियूं। फज़लो करम सां ॾे तूं दान सभिनी खे। नुञ टे महिरबान तुंहिंजियूं महिरबानियूं। मुश्किल सभु मुंहिंजा मौला तूं आसान कर। नुञेश ॾे करम कर करीम तूं करारियूं। मिठूअ जा नामुमकिन कम सभु मुमकिन थियनि महिरबान। नुञ ते आसूदा कर सभु सवलायूं। ॿियनि सां नेकी करणु घुरिजे। ॿियनि सां भलाई करणु घुरिजे। 62-12 या 62-22 हुअणु घुरिजे। ॿियनि ते अहसान करणु घुरिजे। ॿियनि सां इतिहाद। ॿियनि ते एतमाद करणु घुरिजे। न ॿियनि सां कूड़ धोखो फ़िरेब। ॿियनि ते एतबार करणु घुरिजे। जॾहिं जंहिंसां बराबरि हिकु जहिड़ाई हुजे। ॿियनि सां त पोइ जेको जहिड़ो हले उन सां अहिड़ो हलिजे। करणु घुरिजे न ॿियनि सां बदसलूकी हसद। ॿियनि सां प्यार मोहबत करणु घुरिजे। ॿियनि जो अदब एतिराम। ॿियनि सां गुफ़्तगू नरमीअ सां करणु घुरिजे। ॿियनि सां ख़ुलूसो शफ़क़त। ॿियनि सां वाइदे वफ़ाई करणु घुरिजे। न ॿियनि सां बद इख़लाक़ी। ॿियनि सां मिठू इख़लाक़। कोशिश
इख़लाक़ ख़ुश सलूक करणु घुरिजे। ज़ईफ़ ग़रीब जी मदद करणु घुरिजे अर्ज़, ज़ईफ़ ग़रीब खे इग्नोर न करणु घुरिजे अर्ज़। ॾिसी हालत उन्हनि जी कुझु ईअं चवंदा आहिनि ईअं न्यूट्रल, ज़ईफ़ ग़रीब पाण ॼाणे असांखे कहिड़ो ग़रज़। उन्हनि खे बि सबरो थियणु ॾिजे, नेकी करणु घुरिजे, ज़रूरत मुताबिक़ ॼणो सम्झो खणी फ़र्ज़। नेकी करण जो बदिलो जदीद दौर में बि नेकी ज़ाया कोन या कोन थींदी बिलफ़र्ज़। भलाई नेकी करे ॾिस त कहिड़ो थो अजुर मिले, ज़ईफ़ ग़रीब न धड़के सां अहिड़ी तरह बिलफ़र्ज़। ज़ईफ़ कमज़ोर हीणू ग़रीब करे छा सघंदो, चवंदा आहिनि ज़ईफ़ ग़रीब खे बेजा सताइण सां त आह पहुचे थी अर्ज़। दरगुज़र करणु चवंदा आहिनि त मिठो सुठी ॻाल्हि आहे, ज़ईफ़ ग़रीब जी मदद करण जो अजुर मिलंदो अर्ज़। सवाब घणो नेकीअ जे कम करण में आहे, सवाब घणो भलाईअ जे कम करण में आहे। वॾनि जो अदब एतिराम नंढनि सां प्यार मोहबत कजे, सवाब घणो गुफ़्तगू नरमी करण में आहे। पोरियत खे संदसि पोरीअ जी उजरत पघर सुकण खां अॻु में ॾिजे, सवाब घणो ॾेती लेती सही दुरुस्त करण में आहे। छो न छंडजनि कंहिं ते अजाई कावड़ न करणु घुरिजे, सवाब घणो तनक़ीद बराए तैमीर करण में आहे। ॾुख सुख में गॾु रहणु हिकु ॿियनि जो साथ ॾियणु घुरिजे, सवाब घणो माफ़ करणु दरगुज़र करण में आहे। ग़रीबनि निर्धनकनि यतीमनि मिसकीननि खे खाधो पीतो खाराइणु पीआरणु घुरिजे, सवाब घणो ख़ैर ख़ैरात नगर न्याज़ करण में आहे। मिठू हिकु ॿियनि सां घणो प्यार मोहबत करणु घुरिजे, सवाब घणो मुसाफ़ियो दुआ सलाम करण में आहे। ठाही इंसान खे सुठी सुहिणी सूरत सुभान अल्लाह, ठाही ॿ अखियूं ऐं ज़बान ॿ चप ख़ूबसूरत सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह ॿ हथ ॿ पेर कंद ॾिनई नकु, ठाही दिलि दिमाग़ ॾिनई अकुल सीरत सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह खाधा पीता पैदा कई जोड़ा जोड़ा, ठाही क़ादिर करीम तुंहिंजी आहे कुदरत सुभान अल्लाह। खाइणु पीअणु घुमणु फिरणु ॾिसणु वण टिण हसीन नज़ारा, ठाही हैवान अनाज तुंहिंजी आहे नेमत रहमत सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह मथे आसमान सिज चंड ठाही तारा, ठाही ज़मीन कीअं विछाई आहे हैरत सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह कारनि ककरनि मां मींहुं वसाई, ठाही दरिया नहरूं ॿियूं मख़लूक़ूं बि आहे हैरत सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह मख़लूक़ुनि में इंसान खे कई अशरफुल मख़लूक़ात, ठाही इंसान खे इल्मु ॾेई बुलंद कई दर्जात सुभान अल्लाह। अल्लाह साईं रब्बिल आलमीन शर शैतानी विसविसन खां ज़मान में रखिजो, ठठोल थिए न कॾहिं रहमतुल आलमीन मुहावे कर कजे हिफ़ाज़ात सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह अव्वल आख़िर ज़ाहिर बातिन मिठूअ खे आसूदो कर तूं, ठाही में मेवा बाग़ात हमदो सना पियो करे तुंहिंजी, कम करीम रहीम कम करे कमालात तुंहिंजे ई रहीम करीम करे कमालात सुभान अल्लाह। ज़ुल जलाल तुंहिंजो आहे चरख़ो अजब, ज़ुल फज़ल तुंहिंजो आहे चरख़ो अजब। ज़मी आसमां पैदा कयाई सिज चंड तारा, ज़रे ज़रे में तुंहिंजो आहे राज़ अजब। हैवान पखी परंद दरिया समुंड, ज़िक्र तुंहिंजो आहे वण टिण अजब। मिठा मेवा माखियूं मिसरियूं मिठायूं समर सभे, ज़ख़ीरा घणो आहे जे आस अजब। ख़ैरो बरकत थे आसूदा ख़ुशी ख़ुशहाली, ज़रे ज़रे में तुंहिंजो आहे जोड़ जिनसार अजब। मिठूअ जा नामुमकिन कम मुमकिन थियनि तूं सभु ॼाणी थो, ज़ात तुंहिंजी आहे महिरबान ज़रे ज़रे में अजब।
रहमान तूं आहीं रहीम तूं, रब तूं आहीं करीम तूं, ज़ुल जलाल वल इकराम तूं ही तूं, रहम कर कादिर तूं आहीं अज़ीम तूं, मालिकुल मुल्क तूं आहीं अज़ीज़ तूं, राज़िक़ तूं आहीं हकीम तूं, सत्तार तूं आहीं गफ़ार तूं, रोज़ीअ में बरकत कर थिए रऊफ़ आहीं अलीम तूं, अल अली तूं आहीं अल अली तूं आहीं कई अल कवी तूं, राज़ी तूं आहीं हलीम तूं, अव्वल आख़िर तूं आहीं ज़ाहिर बातिन तूं, राहिमीन मिठूअ जा आस उमेदूं पुॼाए करीम तूं आहीं रहीम तूं।